उठ जाग सिंधी घणा कुर्ब कया थई गैरन ते तो रहम कयो पैर जन ते हई पाण कुहाड़ो पेरन ते उठ जाग सिंधी घणा कुर्ब कया थई गैरन ते तो रहम कयो पैर जन ते हई पाण कुहाड़ो पेरन ते ही साधो कई जो सब्र ॾिस धारिया देस अंदर हाणे तो रत रड़ी जॾहिं फट थी जेरन ते हाणे तो रत रड़ी जॾहिं फट थी जेरन ते सिंध दुश्मन जो साथारी हल अॻिते हक़ हिसाब ॾींदे चंद टकन जी लालच एवज़ सिंध धरतीअ खे पियो अज़ाब ॾींदे जंहिंजी जल जी तूं हंज पली तंहिंखे बदिलो अहिड़ो ख़राब ॾींदे पंहिंजे मारुनि सांगन झांगन जी ईअं अखड़ियुनि में तूं आब ॾींदे मूंखे तो ते हैरत कहिड़ी तुंहिंजी गैरत पंहिंजे हथड़नि सां विहारे धारिया देरनि ते अलाह ॾिस धारिया देरनि ते पापी पेट भरण खातिर छो टोलियूं ठाही थो ईअं सिंध आज़ाद न थी सघंदी बस कहिड़ो मक़सद चाही थो वेरी वतन जतो खां विसरी विया पंहिंजनि जा झुगड़ा ड्राही थो जेको सिंध अमर जो कर्ज़ अथई तूं अहिड़े तरीक़े लाही थो पंहिंजूं अखियूं खोले अदा नहीं मारूं रोले अदा एॾो इत्माद न कर तूं मंदन मेरन ते एॾो इत्माद न कर तूं मंदन मेरन ते विसार भली मां वेरी कीअं विसारी दुसी जिन अज़ियत ॾेई ईज़ायो पए कीअं खिली वञी खीकारी दुसी जिन ॿोरिन अंदर लाश ॾिना कीअं गॾिजी उन्हनि सां घारी दुसी मां आहियां हिलाली मुसाफ़िर पुट कीअं ज़मीर पंहिंजो मारींदुसि उहो मंज़र कीअं विसरे हिन दिलि मां कीअं निकिरे ॾिठा मूं की सकहर पंहिंजे दोदनि शेरनि ते ॾिठा मूं की सकहर पंहिंजे दोदनि शेरनि ते उठ जाग सिंधी घणा कुर्ब कया थई गैरनि ते रहम कयो पैर जन ते हई पाण कुहाड़ो पेरन ते थी साधो कई